अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम्। श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम्। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम्। इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे। इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्कने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये। विष्णवे जिष्णवे शङ्कने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये। वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायणं श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे। अच्युतानन्द हे राम नारायणं श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे। अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक। अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक। राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः। राक्षसशोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः। लक्ष्मणो नान्दितो वानरैः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम्। लक्ष्मणो नान्दितो वानरैः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम्। धेनुकारिष्टकोनिष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृदोंशिकावादकः। धेनुकारिष्टकोनिष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृदोंशिकावादकः। पूतना कोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सरदा। पूतना कोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सरदा। विद्युदुद्योद्योवत् प्रस्फुरद्वाससं प्रारूढं बोधवत् प्रोल्लसद्विग्रहम्। विद्युदुद्योतदत् प्रस्फुरद्वाससं प्रारूढं बोधवत् प्रोल्लसद्विग्रहम्। वन्यया मालया शोभितोरः स्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे। वन्यया मालया शोभितोरः स्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे। कुञ्चितै कुन्तलै भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलैर्भूषितम्।
कुण्डलं गण्डयोः कुञ्चिते कुन्तले विराजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषसस्पृहम् अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषसस्पृहम् अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषसस्पृहम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे इति श्रीशङ्कराचार्यविरचितं च्युताष्टकं सम्पूर्णम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्कने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये विष्णवे जिष्णवे शङ्कने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायणं श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे
अच्युतानंत हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक अच्युतानंत हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्य भूपुण्यता कारणः राक्षस शोभितः सीतया शोभितो दण्डकारण्य भूपुण्यता कारणः लक्ष्मणो नान्दितो वानरैः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम् लक्ष्मणो नान्दितो वानरैः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकारिष्टकोनिष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृदोंशिकावादकः धेनुकारिष्टकोनिष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृदोंशिकावादकः पूतना कोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सरदा पूतना कोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सरदा विद्युदुद्योद्योवत् प्रस्फुरद्वाससं प्रारूढं बोधवत् प्रोल्लसद्विग्रहम् विद्युदुद्योतदत् प्रस्फुरद्वाससं प्रारूढं बोधवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरः स्थलं लोहितां घृत्वयं वारिजाक्षं भजे वन्यया मालया शोभितोरस्थलं लोहितां घृत्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितै कुन्तलै भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः कुञ्चितै कुन्तलै भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषसस्पृहम् अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषसस्पृहम् अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषसस्पृहम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे इति श्रीशङ्कराचार्यविरचितं च्युताष्टकं सम्पूर्णम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् अच्युतं केशवं राम
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम्। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम्। इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे। इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्कने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये। विष्णवे जिष्णवे शङ्कने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये। वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायणं श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे। अच्युतानन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे। अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक। अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक। राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः। राक्षसशोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः। लक्ष्मणो नान्दितो वानरैः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम्। लक्ष्मणो नान्दितो वानरैः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम्। धेनुकारिष्टकोनिष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृदोंशिकावादकः। धेनुकारिष्टकोनिष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृदोंशिकावादकः। पूतना कोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सरदा। पूतना कोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सरदा। विद्युदुद्योद्योवत् प्रस्फुरद्वाससं प्रारूढं बोधवत् प्रोल्लसद्विग्रहम्। विद्युदुद्योतदत् प्रस्फुरद्वाससं प्रारूढं बोधदत् प्रोल्लसद्विग्रहम्। वन्यया मालया शोभितोरः स्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे। वन्यया मालया शोभितोरस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे। कुञ्चितैकुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः। कुञ्चितैकुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः। हारकेयूरकं
केयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे। हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे। अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषसस्पृहम्। अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषसस्पृहम्। अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषसस्पृहम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम्। श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। इति श्रीशङ्कराचार्यविरचितं च्युताष्टकं